अपराध आमचे सोम्या आमी वळखाताव, पाताक रडोन आमची जिणी बदलताव. चिंतनानी सोबदान उतराणी कन्नेंत, प्राचिता काळ हो आमी पाळताव. मोगाक तुझ्या सोम्या ऋणी आसाव, लाभय आमकां करेज माथ्या बेसाव. कपालार गोबरासो घुर्त खुर्सासो घालून जियेव्या काळ हो साक्रिफिसासो. काल्वारी दोंगरार कष्ट सोसता जेजू मोजो, प्राचित आधार ह्या जिणी बदलया. मोग करया सोडवण दारासो.